हसताय कितें हांव इतलें सिरियस उलयता आनी तें तुमगे गाडी भुरगीं जायना आमगे रे सायबा बस तुमगे तू खबर ना हम केदो लागला रे हां आम्ही कादा कोण केलं रे हिच बाजून केलं रे उला रे मामी तुझे बेबीची हार्ट बीट नाही बेबी प्लीज नो लिसा नो समथिंग डूइंग माझे पुरगे खाई जाऊ ना चला नोटे जाणे माझे आधी कळला पट्टाली सांगी तो अम्मा ता पही द मिरेकुलस चाइल्ड म्हणटा पळय का फादर